बसंती भाभी जिंदाबाद, बसंती भाभी जिंदाबाद, चुनौती छाप जिंदाबाद, चुनौती छाप जिंदाबाद, भाभी जिंदाबाद, चुनौती छाप जिंदाबाद, चुनौती छाप जिंदाबाद, चुनौती छाप जिंदाबाद। खारी यादव जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद खारी यादव जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद खारी यादव जिंदाबाद, जिंदाबाद बसंती भाभी जिंदाबाद। तेलंगाना तू क्या कहता रहो बसंती भाभी जिंदाबाद, बसंती भाभी जिंदाबाद। जब तार में हरारू है तो तारा कह चाहिए बसंती मौगी जिंदाबाद, बसंती मौगी जिंदाबाद। ना कहम तो रतिया में सुते दी अपना लगे। अरे हम कितना आगे आगे नहीं सकता, कितना पीछे क्यों हो गए सर? वोट मांगे पीछे रहता रहो, पैसा लगता है के तोरे खाली हमरा चुनाव हार जाए तो तरह के भीख ना मंगा दो, नहीं तो हम सब पतली के बेटी ना भीख से तरह के मुंह में करे आ संग संग तार के गरई रोटी खाएंगे भैया को जिताएंगे, गरई रोटी खाएंगे भैया को जिताएंगे, भैया गरई खड़ा रहे, खड़ा रहे। चुनौती छाप जिंदाबाद, बसंती भाभी जिंदाबाद, बसंती भाभी जिंदाबाद। चाचा जी बड़ी प्यार से गोड़ लागता नहीं रहुआ के, कुछ चाहत नहीं खी, वोट में उठल बानी मांगत तानी। का देबू चाचा एकरा बदले तो हम देबे करे, चुनाव जीत जाएब नु त नेम चूस दे देम, चूसत रहे मकरा के। गरई खड़ा रहे, खड़ा रहे। चुप साला क्यों सुनी तो का कही रे? ये कुछ कहा जाला चुनाव में, चुपचाप शांति से बोलत चल। गोड़ लागत चाचा, खुश रह। खड़ा बानी दी हो तो हमू दहता नहीं खड़ा बड़ा का नानू, मतलब वोट में खड़ा बानी, वोट दी अच्छा हो। वोट में हाँ कौन चुना चिन्ह? ए गसा चल बताओ कौन सी चुनाव चिन्ह? भैया के संपर्क बा कि हारम तो मारम आ जीतम तो फारम, आ चुनाव चिन्ह बाटे गरई छाप, आ सवेरे जाके वोट दबा दो बा, आ भैया के भारी मतों से विजयी बना दो बा। ठीक बा ठीक चाचा? बा ठीक बा ठीक बा ठीक बा। हेलो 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 ग्राम सभा फुरफुरी नगर के वासियों, रउआ सबके सूचित कइल जाता कि सुखाड़ी यादव के चुनाव चिन्ह गरई छाप। रउआ सबके हरियर बाबा के बगीचा में आओ बा, और सुखाड़ी यादव के गान के बात सुन के दिमाग के टेंशन बढ़ाओ बा। हेलो सुनी सुनी सुनी, हे फुरफुरी नगर के अगर विकास बढ़ावे के बा तो हमारा बसंती देवी के जितावे के बा, जेकर चुनाव चिन्ह चुनौती, बसंती देवी के चुनाव चिन्ह चुनौती। ये मोट मोट वोट लगावे के बा, उनके के जितावे के बा, आ ये फुरफुरी नगर के आगे बढ़ावे के बा। हरिहर बाबा के बगीचा में उनकर सभा लागल बा, सभे के आवे के बा, आ ऐलान किहल जाता है अपन अपन दुख सुख लेके आई, और वही से सब दुख सुख हर लियल जाई। चुनौती छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद चुनौती छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। अरे हौ का हौ सुखरिया के हुदे आवता टीम आवे दे ओकरा इलस का हमरा फर्क पड़े के बाटे, घर बेर के मजा ओकरा के हम मरवावता नहीं हसु, और चुनाव में ओकरा हम गाड़ फाड़ देब, ओकरा के मजा दे बसु हम टेंशन मत ले। चलो चल ओकरा इलस हमरा का फर्क बाटे, और चुनाव में ओकरा गाड़ में बिल ना बांध दनी, चुनाव हरा के कि हमरो नाम बसंती ना। चलो सन गरई छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद गरई छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। हाँ तो बसंतिया का टीम होता हो, आवे देना आवे दे, बसंतिया का बसंती खाना ना चाहिए तो हमरो नाम सुखरिया ना। गरई छाप जिंदाबाद, अरे बाप हो बाप, और मुतीना चुनाव लड़ता टे हमरा मरद के मार के मुंगा दलस हो दादा। ए नाती चुनाव लड़ता तरह की गुंडागर्दी करता रहो दादा। अबे फाड़ दे, छोड़ते चुनाव जीते के बाद, चुनाव हमनी के जीत जाए थे तब देख तोर हम कौन हाल करता नहीं, नतिया मार के हमरा मरद के गुड़ा दादा। बड़ा भाई माहौल खराब करती है पूरा चुनाव के, देखो जीते खातिर पूरा जब माहौल बिगाड़ते। कौन एक मरद के छूला सरे, बिना छूले ही दुगला ही बतिया होती है, खाली चुनाव जीते खातिर। अरे बंगाल से आके ना खच्चर में दारू पिया आके जब माहौल बिगाड़ दिया। अबे चल चले दे सभा में एक खुला सभा में एक बेइज्जत करतन। चलो ग्राम सभा फुरफुरी नगर से बसंती कुमारी के प्यार भरा नमस्कार। कुमारी कहाँ लगाओ तरु, कोई को तू लफान गइल बड़ी, एक बार लगाओ तरु, देवी लगाओ देवी। अच्छा तब बसंती देवी के प्रणाम। बसंती देवी जिंदाबाद। हमारे वालों से वादा बा, सड़क तुरवा के रोड बनवा दे। हमार दूसर का वादा ई बा
कि जकरा जकरा घर में चूल्हा चौकी जोरता उ सब तुरवा दे, गैस निकलवा दे, सबके घरे भेजवा दे। तीसर का वादा हमारी बा कि जकरा जकरा घर में ढेबरी जोरता मोमबत्ती जोरता उ सब बंद करा दे, मुझवा दे, बिजली लगवा दे। और चौथा वादा हमारी बा कि जितना बुढ़वा लोग मर्दानी पहनता लुंगी पहनता उ सब खोलवा दे, खोलवा के लोग जीन्स पैंट किन दे, जर्सी किन दे, पैंट सिवा दे, पैंट पहनी लो और वो लोग खाली दुलार प्यार के हमरा। ग्राम सभा फुरफुरी नगर के वासियों और वो लोग के सबसे पहले हम गोड़ छू के गोल लागतन। हमार नाम बाटे कौन सी नाम बारी? हाँ, सुखारी यादव बोल। हमार नाम बा सुखारी यादव। रउआ लोग के सामने जौन हऊ बसंतिया आके भाषण दे के गइल बिया, सरासर झूठ बोल ले बिया। काहे से उ कहलस कि सब के उके लुंगी छड़वा के अंडरवियर पहना दी, और अंडरवियर छाड़ दी के पहनी दी, सीधा पहने के बाद तो लुंगी पहने के बाद। काहे से कि रउआ लोग के में 3-4 गो फायदा बा। काहे से कि जे लुंगी पहनेला वो लोग के बहुत बढ़िया सुंदर सुंदर हवा लागेला। हवा कब केने से आई केने से घुस के निकल जाई, रउआ लोग के सामान के रउआ लोग के शरीर के सबसे बढ़िया आराम दे या सामान रही। रउआ लोग के सामने हमारी चुनाव चिन्ह बा, चल दिखा रे चुनाव चिन्ह दिखा। गोराई छाप हमार चुनाव चिन्ह गरई छापा। काहे चुनौती दिखाते रे? गरई तरह गांव में गई ना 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 है तो बिया करई। वो लोग के सामने वो दूसर का वादा करके गइल बिया कि ढिबरी बुतवा देम, ढिबरी बुतवा के बिजली लगवा देम। बताई लो आज ढिबरी बुतवा दी अब बिजली लगवाई 6 महीना के बाद, तबले रउला रो रात में का करे लो? साले गलत शिक्षा देता रस्तों की भाषण देता नहीं हम दूसरे हिसाब से। आ गाना इन्हें बताए रातें दिया बुता के पिया क्या क्या किया, ये बताओ एक वोट मिली हमरा है? सब हमने का जिंदगी खराब कर दे बस करे। रउआ लोग के खातिर बहुत बढ़िया हम एगो प्रोग्राम कराए वाला बानी बंगाल से। रउआ लोग के खातिर हम बहुत बढ़िया बढ़िया चिकन चिकन लड़की मिले बानी, जो रउआ लोग को ओकनी का चिकन चिकन देख के ढिकन ढिकन पियब लोग। ई तो रउआ लोग का आशीर्वाद बा, लेकिन बात इतने बा कि पुरान चप्पल बा। ये तो बहुत बढ़िया बा कि रउआ लोग नया चप्पल देनी हमें, यही से हमारी जिंदगी के शुरुआत बा। आज से हमारी जिंदगी सफल हो जाए। रउआ लोग को धन्यवाद। एकदम ना के रही सारे थोड़ा सा बोलना अभी में नया पुराना चप्पल से पिटात रहता। ए भौजी का पी लियो केसिया बुढ़िया में का झड़ जाई के बुझियो। ए भाई देखनी है लेकिन सुखरिया के भाषण मेरा मर्द में तो पता चलिए गए कि का अंतर बा। और रोलोनी ओकरा बात में पड़े के नहीं है। रोलोनी के हम दूध खानी उठावना बांध देतानी 1 नंबर इंग्लिश महुआ घींची लोगी आ चुनौती छाप भुलाए के नहीं है भाई। चुनौती छाप मोहर लगा के आ भारी मत से विजयी बना देवे के बा। एक बार बना के देखियो नी लाले लाल कर देब रोवा लोगिन के। हमारी यही के साथ है आई पूरी। चुनौती वाला भवी बारी नु सब झूठा वादा करेली। गरई छाप पर मोर मारे के बा। सुनो ना गरई भात खाए में कितना मजा आवेला। कुछ नहीं 10 रुपया ले वाली 10 रुपया हम चुनौती बोर्ड देम तारा कुछ को तो नहीं तो सुखरिया का ध्यान तो बोलो वाली तुझा गाड़ी में बम फोड़वा दी जान दी मरबेगा मर ना आओ। ए भाई छोड़ा ही करे के हो। ए चुनौती छाप जिंदाबाद गरई कोड दो खा चुनौती छाप जिंदाबाद। हां अरे बुढ़वा के बात ए तारा ए दारू पी के बदल गइल बा। कल तो ये मरो हजी बोलो एला बारी तक विकास ना होई। चुनौती भाई गरई छाप चुनौती ध्यान रखियो लोग। भैया चुनौती छाप जीतता गिरावत बा ठीक बा। आज कल वसंत भाभी जीतता री बसंती भाभी जीती नु छाप लगाओ बा जीती नु चुनौती छाप देख लियो भैया। भाभी क्या बसंती भाभी अरे अपने 5000 वोट से आगे बानी से हो। अरे ते टेंशन मत ले एक बार खाली चुनाव जीते दे ओकर बाद देख हम सुखरिया का हाल करता नी एकदम जीतल जाई आगे बानी भाषण देत रहलो सारा ओकर भाषण ओकरा एथी में हम घुसा दे। एक बार खाली चुनाव जीते दे हमरा के। अरे साला तनी के हीरो बने घुमाता सन सारा वोट बंगलिनिया का मिल गइल। अब सारा पैसा लेके बंगाल के खाड़ी में चल जाई। तनी के छाट लो चीज सारे चला यही से तोरा में ना रहते सर, यही से तोरा में से भागा नहीं। सुन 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 सुन
अब सीधा सीधा काम ना चली। अब बताओ। पूरा गांव में सब उनके घरे घरे बम लगवा दे। जैसे चुनाव हारल वैसे बटन खा दे टिक देवे बा। आ साला का साला पूरा उड़ के राख हो जाइए। चल ठीक पूरा लगा दे। हमार मेहरारू जीता दिया चुनाव में, पैसा का गर्दा उड़ा दे। जाए दिया तना मत करी, एक बार चुनाव जीत जाए दी और ओका कंप्लेन पिया के हई जबर करा दे। का हो का भाई सारा पैसा पलट ले केंगा सारे करा घरे घरे बम लगवा के आ दबंगई के बॉल पे उ आगे हो गेल बरसा उहे जीत तारसन। हे भगवान अब का हम करिए दादा। अरे उ कम जुअन ढाना नई खे ओकरा हम पहले ही से जानत रहनी ह कि हाल करी हेकरा के कहत रहनी ह कि निमन से वोट मांगी तोरा के सुनात ना रहल। अब का करब हम हे भगवान जीत गइल। अब हमरा फिर बंगाल जाए पड़ी का दो ना ये दादा। अब बन अरे सरवा तनी हमरा के जे मजा हमरा का मारे लागल पड़ते। हमनी के गोराई छाप दी